एक माई ही होनी जे अपने भूखे सो जाने, लेकिन अपने बेटी के आंख में कबो आंसू ना आवे देना। एक बाप ही होला जे कि दुनिया के हर खुशी अपने बेटी के अपने आखिरी सांस तक देना। और वो एक पति होला एक चुटकी सिंदूर सजा के 7 फेरा लेके दुनिया के आगे एक पत्नी की इज्जत के तमाशा बना दे। बाप तो अपने बेटी के भार अपने मरते दम तक उठा के ना थके, लेकिन एक पति कुछ ही दिन अपने पत्नी के खर्चा उठावे में और खुद अपने बच्चा के खर्चा उठावे में थक के कोर्ट कचहरी अपने बच्चन पत्नी के दौड़ा देला। आ बाद में का करेला, घर में नचनिया लिया के रख देला। हाय रे वो बाप के दुर्भाग्य जौना के बेटी ओकरे रहते तकलीफ झेला।